बबुआ मनीष बबुआ डीजे रघुवीर सीतामढ़ी मिक्स बाय रघुवीर आर्या। अहाँ सब सुनि रहल छी जय मिथिला म्यूजिक की शानदार आवाज में डीजे रघुवीर सीतामढ़ी सुनला में निदियो टूटेला आबेला रुआई माई रे सपन हम कोरबा में आवे बन के पर छाई माई रे सीतामढ़ी पढ़े जब कोचिंग में जानी मन नहीं लागे माई रे राइटर विनोद के कुछ नहीं ओकर भावे